बोला बोला बाबा बैजनाथ की। म्यूजिक बाई विकेश भाई। मिक्स बाय लेकिन आया कवर सभे जात बा रोहिया में गोटी गड़ जात बा। ए बम सुन तारा लेकिन आया कवर सभे जात बा रोहिया में गोटी गड़ जात बा। नारा बोल बम के गुजत ब्रह्मांड होला बुझाई। अच्छा ना यही खातिर शिव द्वारा डिमांड होला, मिर्जापुर के कांवरिया बरांडा होला। ना यही खातिर शिव द्वारा डिमांड होला, मिर्जापुर के कांवरिया बरांड होला। यूपी के कांवरिया बरांड होला, मिर्जापुर के कांवरिया बरांड होला। सभे निकलल बा बन के महादेव के पुजारी। उ त दौड़त चलेला कोनो होला न गाड़ी। एगो दूगो नहीं जाले पूरा झुंड होला। हमारा जिला के कांवरियन के पूरा चर्चा होला। कब पाँव नहीं रुके कवर कांध होला। अरे चला दर्शन कइले। सुना यही खातिर देवघर डिमांड होला, चंदौली के कांवरिया बरांड होला। सुना यही खातिर देवघर डिमांड होला, चंदौली के कांवरिया बरांड होला। यूपी के कांवरिया बरांड होला, मिर्जापुर के कांवरिया बरांड होला। होवे सबके दिलवा में बाबा भोले दानी। उनका भगतन के होला ना कुछो परेशानी। अरे ए बम सुन तारा। अरे हाँ हो भांग पियो तारे देखा कैसे तुम दिनेश दीवाना। नाचे डीजे पर बजा के गोविंद मोरा के गाना। टीपू अजय के उ हमारी मांड होला। अरे चला संग ही चला जाई। चली सुना यही से नक्काशी डिमांड होला, मुगल सराय के कांवरिया